Shi mudui da ka slap. Kan long kumno tharai? Ka um ka ngam lut baroh shapoh khyndew. La ïap te me. Mem tip ei shuh re. I dang bun bah jaka shane ma. Nga tharai i dei ban pyntip na ïa ki briew sha sor. Ki briew lei mynta ki thied, tang ban ïoh lum jyntiap. Ki khubor ka Batesi TV. Ka umdih ba shngiam bad pynjah sliang. Umrupa Premium, Meghalaya. U Myntri ka Sorkar Pdeng uba khmih ïa ka Ministry of Social Justice and Empowerment, u Doktor Virender Kumar, ha ka 2 tarik u Lber 2026, u la shong ïa ka jingïalang pyrkhat kam bad ki officer ka sorkar jylla ban pan jingkheiñ ha kaba ïadei bad jingpyntreikam ïa ki skim pynroi bapher bapher, kum ka Pradhan Mantri Awas Yojana, ka Pradhan Mantri Krishi Sinchai Yojana, ka Vatsalya Mission Yojana bad kiwei kiwei ki shlem treikam. Ha ka jingïakren bad ki lad pathai khubor, u Doktor Kumar u la ïathuh ba ha kane ka jingwan ïuh kjat sha Meghalaya, u la ïoh lad ban leit jngoh ïa ka New Hope De-Addiction cum Counselling Centre, ïa ka Old Age Home bad ïa katto katne ki skul. Katkum ka jingïathuh jong u Myntri ka Sorkar Pdeng, ka jingpan jingkheiñ ka long ïa ki skim pynroi ba la theh tyngka lyngba ka North Eastern Council, ha kaba la bynshet ïa u ban jurip ïa ka jingpyntreikam ïa ki skim bapher bapher ha East Khasi Hills District. पूरे देश के लिए योजनाएं बनाती है और उसका समरूपता के साथ में पालन जो है ना, सभी राज्यों में किया जाता है। किन्हीं राज्यों में अगर कुछ समय के लिए कठिनाइयाँ आती हैं, तो उन कठिनाइयों के निराकरण के लिए प्रयास किए जाते हैं, जिससे कि उसको ठीक ढंग से, बेहतर ढंग से किया जा सके और बाकी राज्यों के समान भी वो जुड़ के सारी योजनाओं को ठीक ढंग से लाभ ले सकें। आज की जो रिव्यू मीटिंग है, इस रिव्यू मीटिंग में केंद्र प्रवर्तित जो योजनाएं हैं, उन केंद्र प्रवर्तित योजनाओं की रिव्यू मीटिंग यहाँ पर की गई विभिन्न विभागों की, जिसमें चाहे वो प्रधानमंत्री आवास योजना हो, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना हो, प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना हो, वात्सल्य मिशन योजना हो, और स्कूल शिक्षा विभाग की योजना हो, ऐसे सारे विभिन्न विभागों के अलग-अलग जो है ना विभाग के अधिकारियों के द्वारा ईस्ट खासी हिल्स में की जा रही गतिविधियों से उसमें अवगत कराया गया। आज मैंने स्वयं भी प्रातःकाल से ही बहुत सारे इंस्टीट्यूट का जाकर के विजिट भी किया, स्कूल भी गया और child care institute भी गया, साथ ही साथ old age home भी गया और नशा मुक्ति केंद्र में भी गया, हमारे मातृशक्ति के केंद्रों में भी गया, छोटे-छोटे बच्चों के केंद्र में गया। वहाँ जाकर के सभी से मिलने का अवसर प्राप्त हुआ और उनसे जाकर के योजनाओं के उन तक पहुँचने में वो भी जानकारी भी मिली, उनको कोई कठिनाई आ रही उसके बारे में भी जानकारी मांगी। यहाँ पर बहुत सारे बिंदु यहाँ पर निकल के आए हैं और उन सारे बिंदुओं को नोट किया गया है। डोनर मिनिस्ट्री के द्वारा नॉर्थ ईस्ट के सभी राज्यों में केंद्र के मंत्री समय-समय पर आते रहते हैं। उसी श्रृंखला में मेरा ईस्ट खासी हिल्स में आने का यह कार्यक्रम रहा और इस कार्यक्रम में बहुत अच्छी चीज़ें भी यहाँ पर देखने को मिली और कुछ क्षेत्रों में बहुत अच्छे काम हमारे यशस्वी मुख्यमंत्री मेघालय के संगमा जी के द्वारा, उनके द्वारा किए जा रहे हैं। केंद्र की और राज्य सरकार की जो डबल इंजन की सरकार है, दोनों सरकारें मिलकर के उन योजनाओं को ठीक ढंग से उनका क्रियान्वयन हो सके, अच्छे प्रयास हो रहे हैं। उनमें कहीं में कुछ में अगर विशेष रूप से काम करने की आवश्यकताएं हैं, तो उनके बारे में राज्य सरकार के द्वारा केंद्र सरकार को बताया जाता है और हम सब मिलकर के बैठ करके उनका निराकरण करके हमारे नॉर्थ ईस्ट के सभी स्टेट जो है ना, विकास की दौड़ में बराबरी पर आ सकें, इस दिशा में प्रयास किए जा रहे हैं। इस बैठक के माध्यम से उसी कदम को आगे बढ़ाएं। Had a long day? Feeling drained? Let Hello Meghalaya lift your mood. Right there on your phone. Movies, music, infotainment, live streams. All in one place. Content you can enjoy together, laugh together, learn together, right at home with your family. Easy to access, easy to download. Register in just a few simple steps. Download Hello Meghalaya now. Oh, for once I'm ready before her. चलें? Gorgeous. Let's go. Coming. How much you honk, yaar? Come on, come on, we should leave. Chill. It's just family. Exactly. और घर वाले ही late. By the way, how am I looking? Very late. Streamers, caps, candles, a cake, definitely balloons. सब आ गया. Wait a minute. Where is everyone? Show off. Hey bro, how's it going? एक बात बता, सबसे फास्ट होकर भी हमेशा लेट कैसे? Style, bro, style. Hello guys, where's the birthday boy? यहीं कहीं होगा, अपने फीचर्स को रील्स पे शो ऑफ करता हुआ। इतना बिगाड़ा जो है। Automatic gearbox, ventilated seats, sunroof. क्यों ना हो, फैमिली का सबसे यंगेस्ट भी तो है। Let's go guys, party time. Škoda.